जियां घुमियो आहियां मुल्क सारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। मूं बि कीन मुल्क थोरो ॾिठो, दादू सेवण मोरो ॾिठो, घुमी फिरी आयो आहियां सिजावल बदीन ठटे घारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। सजन दुश्मन के सुञाणे आयसि, कंदकोट कंबर लाड़काणे आयसि, हालाणी बेलाणी हिंगोर जात मुंहिंजे पाड़े में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। मूं सिंध जी जल जो हर हिकु मोड़ ॾिठो, नवाब शाह बांदी दरिया खाने दौड़ ॾिठो, न पुछो मूंखां ठारू शाही डबरे जे बारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। मूं सिंध जी जल के घुमी गोल ॾिठो, सांगर खिपरो 22 झोल ॾिठो, विसुमरकोट रेगिस्तान नारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। हर हिकु शहर मूं ज़ोर ॾिठो, हैदराबाद कींझर कराची कश्मोर ॾिठो, रानीपुर मेहरापुर सचल साइट घुमिस सियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। हिकिड़ो भेरो असांजे अंगण आ, हली हलूं जाते मेहर ऐं राधन आ, कमाल देरे माही भान घुमूं भागू भाग वारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। हाणे हिन शेर जी पुॼाणी आ, मुंहिंजे प्यारनि शाइरनि जो शहर उॾरो लाल ऐं पली जाणी आ, सिक सां घुमिस सन सकरंड सईदाबाद सारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। जाते ख़रीदारी जी खोट आ, उहो शहर ठुल ऐं सलाम कोट आ, बाक़ी नौशहरे ऐं फुलनि वारा फाथल अटे उधारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। जाते कुर्ब अलस्ती आ, टंडरो आदम टंडरो हैदर टंडरो मस्ती आ, भिरिया ऐं पडीदन नवन जे अदा उन्हारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। सजन दुश्मन के सुञाणे आयसि, कंदकोट कंबर लाड़काणे आयसि, हालाणी बेलाणी हिंगोर जात मुंहिंजे पाड़े में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में। बस हिकिड़ी आहे सियाल के सिक सीने में, शल मौला मारे मके या मदीने में, पर जेको आयो आख़िरी ते ॼण अची वियो आरे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में, पर ॾिठम कुरबदार माण्हू कंडियारे में।